जय रघुनाथ जी की साहब, न्यूज मालवा की आड़ी से आपके सबके, काका जी उनके, काकी जी उनके, दाई जी के, भाभी के, बुआ जी के और दाई जी के, भतीजा भतीजी उनके, आखा परिवार के, न्यूज मालवा परिवार की आड़ी से देव दिवाली की घणी सारी बधाई। आई गयो पाछो सूट बूट में आया कि नहीं आया बैंड बजाने को? हाँ साहब, मालवा न्यूज का समाचार उनमें बैंड अणी तरीका से बजता रहेगा। आप बस अपनो प्रेम बनाई के रखजो। चलो मनाएं आज का गणपति। दातार गणपति मणी गया हो तो गणपति जी का मामा जी, मने अपना हरिहर भगवान सालिग्राम जी की भी जय करी लो। देव उठनी ग्यारस का दन आखा मालवा में गाम गाम में भगवान सालिग्राम जी माता तुलसा जी मैया को ब्याव की बरसगांठ मणी। गोपाल जी का मंदिर में हुआ ऐसा एक धार्मिक आयोजन का दर्शन पहलो। तुलसा मैया के ब्याव ने भगवान की बारात को एक वीडियो अपना कन जलवा सदाशिव जी ने भेज्यो है। भगवान को ब्याव तो हुयो ग्यारस को, फटाका दसवीं की रात फूटी गया। एक यो सीन देखो, अपने यानी चरक भवन का सामने आगा रोड पे फटाका वालो बाजार लग्यो थो। दिवाली के बाद नरा सारा दुकानदार तो सामान समेटी के चलता बन्या। नरा न ग्यारस खातर दुकान उन जमाई रखी थी। गई रात को 2 बजे होएगा, एक दुकान में कई बिजली फॉल्ट उड़्यो, एक से दूजी न दूजी से तीजी दुकान लपेटा में आईगी। फायर ब्रिगेड वाला मारा भाई ना आता जद तड़क तो नरो माल हरिओम नमः शिवाय हुई गयो। यो तो भलो है कि खणी जान नी गई। फटाको उनका साथे एक फटफटी को भी राखोड़ो उड़ी गयो। शॉर्ट सर्किट से आग लगी है और इसमें अभी नुकसान का तो अनुमान नहीं है कि कितने, चार दमकल लग चुकी थी रात को और पूरी तरीके से आग पे काबू पा लिया और बाकी की दुकान बचा ली गई। एक घटना आपके काले सोमवारी रात की बताऊं। अपना यहाँ सेंट पॉल स्कूल आड़ी को नी है वो जूना कचरा ठियो। काले वहाँ हिंदूवादी संगठन वाला मारा नरा सारा भाई उन भेला हुई गया। मेन रोड पे जाम लगाई मेलियो। थम पूछोगा मुद्दो कई? सुनो, टीचिंग ग्राउंड पे कणी जमाना में आखा शहर से आया हुआ मरिया हुआ ढोर डंकार उन कटता था। वो जमानो लदी गयो ने विक पे भी कदी गौ माता की मौत हुई जाए तो विके बाकायदा रीति से अंतिम संस्कार को विधान है। यहाँ तो पाड़ा, गधा, घोड़ा, भैंसिया उनका साथे गाय उनकी भी खाल उतराई री थी। ए ढेर कंकाल उन मिलिया, गुस्सो तो आनो थो। महापौर जी के अणी बारा में बताई दियो, नगर निगम वाला आयुक्त के बताई दियो, कोई सुनवाई करवा के तैयार नी। कई करता, लगाई दियो जाम। आधी रात के चिमनगंज वाला थाना के माय एक कोई नगर निगम वाला कर्मचारी न ठेकेदार, इनका खिलाफ रिपोर्ट हुई, जद कई मामला ठंडा छींटा डलिया है। दूसरा ये यहाँ पे पत्ते खेल रहे हैं, बात हुई है, तो बता रहे थे। पत्ते खेल रहे हैं, दारू पी रहे हैं अंदर, ये स्थिति है भैया। जो वहाँ के कत्ल खाने बंद हो गए, जो वहाँ के कत्ल खाने बंद हुए, तो खाने में गाय नहीं काट कत्ल खाने डाल दिए। सबसे बड़ी बात तो ये है। या तो वही है वो। ये तो नगर निगम का मामला है। तो हम आपसे, नगर निगम का हम आपको डिस्टर्ब नहीं करना, हम तो निगम को डिस्टर्ब करना चाह रहे हैं, निगम ही आ गया बस। हिंदुत्व का मामला है, नगर निगम का थोड़ी है। हिंदुत्व का मामला है, नगर निगम ये निगम से क्या मतलब है? अगर गाय माता, गाय माता अगर हमारी माँ मर जाएगी तो हम उसके साथ ऐसा करेंगे? इंगोर एक माँ एक काच किरावर वाला गार्डन में मंगलवार ऐसी घटना हुई कि पूछो मत। 3 साल को एक बच्चो यहाँ खेलता खेलता चेम्बर में जाके पड़ी गयो। विके ढूंढी के बाहरे लाया जद तलक तो बड़नगर कणक धतुरिया गांव में रेवा वाला अरुण सिंह जी की बेन या इंगोरिया में परणाई है। बेन का यहाँ कई ससुर जी की पगड़ी किरावर थो। घर का सगला लोग रिश्तेदारी में लगे रिया ने अरुण जी को छोरो 3 साल को शिवम कजा कद खेलता खेलता बगैर ढक्कन वाला खाला खोचरा में चेम्बर में जाके पड़ी गयो। कोई 20-25 मिनट हुई गया, शिवम निगे नी आयो तो विकी ढूंढा टटोली मची। कणीन बतायो, "कैमरा देखो रे।" कैमरा देखे तो आंखा फटी रहेगी। चेम्बर से निकाली के बच्चा का अस्पताल लेके भग्या। इतनी देर कई बचे कई, मार रोनो धोनो मची गयो। ऊपर वाला की भी लीला है, मनक का बस में कई भी नी है। अपना उज्जैन से इंदौर आड़ी की सड़क 6 लेन हुई री, आगर वाली घोसला तक 4 लेन बनी गी, बड़नगर वाली 4 लेन बनी री है, नागदा आड़ी का टेंडर निकली रिया है, लाई दई के रही गी थी मक्सी वाली सड़क। 36 किलोमीटर वाली मक्सी की सड़क के भी 4 लेन बनावा खातर काम शुरू हो जाई रियो। इना काम में कोई 704 करोड़ रुपया खर्चा होएगा। आंकड़ो कई पता कई सही है कि नी, अपने कई लगे कि इतना पैसा कई लगेगा, हुई सके अपना से सुनवा में कई भूल हुई होगा। देव उठ्यान ब्याव साया चढ़ लू, नगर निगम का पीछे रे। इनने भी 38 बेटी हुन का हाथ पीला करी दिया। नगर निगम वाला अपना ऑफिस का बाहर डेरा तंबू गाड़िया ने 38 छोरिया हुन परणाई दी। खाली यो ज नी, एक एक के दान दायजा 49-49 हजार रुपया का सरकारी चेक भी बांटिया है। और ये वैवाहिक समारोह संपन्न किया। हमारे इन जोड़ों को यहाँ पर लगेगा, तब तक आप वर वधू के पास में वरमाला पहुंचा दीजिए। तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि। लंबी गहरी सांस खींचिए, थोड़ी हमारी आत्मा के भीतर, हमारे हृदय के भीतर, हमारे मस्तिष्क में थे उन्हें। अपनो उज्जैन भी गजब शहर है हो। देव उठनी से एक कोणा में तो आखा देश का ज्ञानी विज्ञानी भेला होए, ने दूजा कोणा मने कार्तिक वाला मैदान कने आखा जमाना से आया गधा घोड़ा होन। दो ही जगह मेला एक ज दन से भराए। बात कार्तिक वाला मेला की, ग्यारस से आखा भारत में फेमस गधा होन को मेलो शुरू हुई गयो। कार्तिक वाली पूनम तक यो मेलो चलेगा। दूजो समाचार यो के कालिदास अकादमी में कालिदास जी वालो समारोह शुरू हुई गयो। मंगलवार दोपहर महामहिम उपराष्ट्रपति जी जगदीप धनखड़ साहब उज्जैन आया था। अकादमी मां विणने समारोह का गणपति बनाया। 7 दन मने 18 नवंबर तक यो समारोह चलेगा। अणी कार्यक्रम में शामिल होवन राज्यपाल जी मंगू भाई पटेल साहब, मुख्यमंत्री जी डॉक्टर मोहन यादव जी भी उज्जैन पधारिया था। महाकवि कालिदास की कर्मभूमि में आज इस पावन अवसर के हर पल को मैं जीवन भर यादगार रखूंगा। मेरे लिए ये अविस्मरणीय और सदा स्मरणीय गौरव का पल रहेगा। चलो साहब, अबे आज का मंडी वाला भाव देखी ला। उज्जैन मंडी के माय मंगलवार सोयाबीन की 8611 बोरी की आवक थी। सोयाबीन का भाव 2100 से लेके 4688 का बीच में रिया है। गहूं की 2846 बोरी की आवक थी। गहूं का भाव 1200 से लेके 3250 का बीच में रिया। एक बोरी सरबती की 4501 रुपया के भाव में बिकी। चना इटालियन का भाव 6190, काबली चना का भाव 6300 से लेके 13500 के बीच में, बड़ा चना का भाव 5900 से लेके 7221 का बीच में रिया है। मेथी दाना का भाव 4301 ने मसूर का भाव 2001 से लेके 5475 का बीच में रिया है। उज्जैन थोक मंडी में मंगलवार आलू की 455 कट्टा की आवक थी। आलू का भाव 1500 से लेके 2800 का बीच में, मॉडल भाव 2200 का रिया है। प्याज की 7800 कट्टा की आवक थी। प्याज का भाव 1900 से लेके 4800 का बीच में ने मॉडल भाव 3400 का रिया है। लहसुन की 1200 कट्टा की आवक थी। लहसुन का भाव 10,000 से लेके 33,000 का बीच में, मॉडल भाव 23,000 का रिया है। आपने देख्यो आज को बुलेटिन। बुलेटिन आपके कैसो लग्यो बताजो जरूर। काले फिर हाजिर होऊंगा आपका सबका वास्ते कहीं ना कहीं नई चीज लेके। म्हारे हेमंत सेन के दीजिए इजाजत। जय रघुनाथ जी की।